अस्सलाम वालेकुम। प्रोग्राम हॉट इश्यूज़ में भलीकार मां जो मेज़बान इशफाक अहमद। नाज़रीन, अॼु जे प्रोग्राम में पाण ज़िक्र कंदासीं अमन अमान जी सूरत हाल के हवाले से, जेको हिन वक्त कराची में बिलावल हाउस कराची के बिलावल हाउस में आसिफ अली ज़रदारी की सदारत में एक इजलास भी हलंदड़ है। तो सिंध में अमन अमान की सूरत हाल जेका है हर गुज़रंदड़ ॾींहं खां पोइ उहा बद खां बदतर थींदी पई वञे। सदर मुमलिकत के IG सिंध पारां ब्रीफिंग ॾिनी वई है। इन इजलास में वफ़ाक़ी वज़ीर मोहसिन नक़वी पिण जेको आहे उहो मौजूद है। ऐं सदर मुमलिकत आसिफ अली ज़रदारी पारां ये ख़ास इजलास जेको आहे अमन अमान जी सूरत हाल के हवाले से घुरायो वियो आहे। सदर मुमलिकत के कुछ अंग अखर जेके आहिनि उहे ॿुधाया विया आहिनि त जेको हलंदड़ साल मुख़्तलिफ़ केसिस की जेका तादाद है उहा केतरी रही है। स्ट्रीट क्राइम के हवाले से सदर मुमलिकत के ॿुधायो वियो आहे त जनवरी 2024 में 252 स्ट्रीट क्राइम जा केसिस जेके आहिनि उहे थिया आहिनि, जॾहिं त फरवरी 2024 में 251 ये केस रिपोर्ट थिया आहिनि। अहिड़ी तरह मार्च या अप्रैल में ॿुधायो वियो आहे त स्ट्रीट क्राइम की जेका तादाद है उहा घटि थी आहे। उनखां अलावा बाक़ी जेके स्ट्रीट क्राइम जा 48 केसिस आहिनि उन में 49 माण्हू जेके आहिनि उहे मारिया विया आहिनि। ऐं अमन अमान जी सूरत हाल के हवाले से जेकॾहिं ॻाल्हि कजे त कच्चे में जेका सूरत हाल है उन हवाले से भी सदर मुमलिकत आसिफ अली ज़रदारी के आगाह किया वियो आहे त उतां जी सूरत हाल भी बद खां बदतर थींदी पई वञे। पाण इन सूरत हाल ते ॻाल्हाईंदासीं। सीनियर सहाफ़ी तजिया निगार रज़ाक खटी साहब असां गॾु टेलीफोन लाइन ते मौजूद आहिनि। रज़ाक साहब, वॾी महिरबानी असांखे जॉइन करण जे लाइ। अमन अमान जी सूरत हाल सिंध में ॾिसजे त कराची खां वठी कश्मीर ताईं सूरत हाल का एतरी बेहतर ना है, जिनके करे सदर मुमलिकत इस्लामाबाद में अची ऐं कराची के बिलावल हाउस में अमन अमान के हवाले से इजलास किया है। छा चवंदा हुआ त अमन अमान जी सूरत हाल ईंदड़ ॾींहनि में असांखे बेहतर थींदे नज़र ईंदी, या अव्हांखे लगे तो त इहा जेका है जीअं असांखे मुख़्तलिफ़ वज़ीर ॿुधाईंदा आहिनि त स्ट्रीट क्राइम या कराची में जेके वाक़िया पेश अचनि था ये नॉर्मल आहिनि, इन्हनि ते परेशान थियण जी ज़रूरत न आहे? अशफाक, तव्हांजी वॾी महिरबानी। असल में इशू इहो आहे त पाकिस्तान में 18वीं तरमीम खां पोइ सूबा जेके आहिनि उहो अमन अमान जे हवाले सां घणा ख़ुदि मुख़्तियार थी विया आहिनि। वफ़ाक़ ते जेको हिननि जी डिपेंडेंसी हूंदी हुई उहा ख़तमु थी चुकी आहे। सवाल इहो आहे त आसिफ अली ज़रदारी खे एज़ ए प्रेसिडेंट छो सिंध अचिणो पियो? छा सिंध जो वॾो वज़ीर मुराद अली शाह साहब हिन सॼे मामले खे पाण हैंडल नथो करे सघे, या त हू ॿुधाइनि त जेकॾहिं निगरान हुकूमत जेके हिननि गुज़िरियल 6 महीननि में जेके उपा वरिता हुआ उहे मुनासिब न हुआ, जंहिंजे करे क्राइम वधी वियो आहे। ॿी ॻाल्हि इहा आहे त सिंध जो जेको कचो आहे ऐं ख़ुदि जेको पंजाब वारो इहे गॾियल कचो ॿई हिकु ई बेल्ट आहे। हुन में तव्हां ॾिठो हूंदो त कॾहिं जेको आहे सो पंजाब वारी कचे जा डाकू इहे दाड़ेल जेके आहिनि उहे एक्टिव थी था वञनि। पुलिस अटाला लाहे हुनखे मुक़ाबिलो करणो थो पवे। साॻी सूरत हाल सिंध में आहे। सिंध में त हे मामिलो जेको आहे सो शुरू थियो, हाणे त जेके मोटर वे ते बसूं हलनि थियूं उन्हनि ते फायरिंग थी थिए। सवाल इहो आहे त जेकॾहिं इन क़िस्म जी सूरत हाल थींदी, ऑलरेडी ख़ैबर पख्तूनख्वा जी सूरत हाल तमामु घणी ख़राबु आहे। उते त हाणे सेशन जज बि अगवा पिया थियनि ऐं दहशतगर्द अचनि था जेके माण्हुनि खे मारे या अगवा करे हलिया था वञनि। बलूचिस्तान में अमन अमान जी सूरत हाल तव्हांजे साम्हूं आहे। सेंट्रल पंजाब में कुझु सूरत हाल बहितर बि आहे ऐं कुझु जेको आहे सो मीडिया बि उन्हनि जे हक़ में आहे। पर असल में जेको मसइलो आहे उहो इहो आहे त छा इन्हनि दाड़ेलनि खे का पॉलिटिकल पुठभराई आहे? छा सूरत हाल आहे? इनखे बुनियादी तौर ते ॾिसण जी ज़रूरत आहे। या मुमकिन आहे त आसिफ ज़रदारी साहब खे इन करे अचिणो पियो हुजे त उनजा जेके लोकल उतां जो वॾेरो आहे जेको पार्टी खे वोट बि करे थो, छा उहो उन में मुलवस आहे? आसिफ अली ज़रदारी साहब अक्रॉस जेको आहे सो इहो ऑर्डर कंदो त सभिनि जे ख़िलाफ़ हिकु जहिड़ी कार्रवाई कई वञे, कंहिं बि ॾुआरी खे बख़्शियो न वञे, चाहे उनजे पोयां का पॉलिटिकल दुर हुजे। सो इहो फ़ैसिलो तव्हांखे रज़ाक साहब, जॾहिं अव्हां इहो चओ था त आसिफ अली ज़रदारी खे इहो ॿुधायो वेंदो त धाड़ेलनि खे कंहिंजी पुठभराई हासिल आहे, त अव्हां जो इन हवाले सां तजियो या मालूमात छा आहे त धाड़ेलनि खे कंहिंजी पुठभराई हासिल आहे? न, हिन में त का लिकियल पाकिस्तान लिकियल ॻाल्हि आहे कोन। पाकिस्तान जो जेको पॉलिटिकल कल्चर आहे जंहिंखे जागीरदारी जेको टच आहे सॼो, उन में उहो जेको जागीरदार आहे उनखे पंहिंजी आपेशाही बरक़रार रखण जे लाइ न रुगो पुलिस जी ज़रूरत हूंदी आहे, पर इन क़िस्म जा जेके क्रिमिनल्स आहिनि
उन्हनि खे बि पालणो पवंदो आहे जेके हिकु पासे इहे सभु धंधा कराईंदा आहिनि, वरी उन्हनि खे ई सिधो कराइण जे लाइ वरी पाण जेको आहे सो उनमें इन्वॉल्व थींदा आहिनि। इहो हिकिड़ो गॾियल कारोबार आहे। हाणे ॾिसो न, पाकिस्तान अॼु जंहिं 21 सदी में तव्हां रहो था त इन क़िस्म जी सूरत हाल ते कंट्रोल करणु घुरिजे। हाणे सूरत हाल इहा पइजी आहे त दाड़ियल वीडियो रिकॉर्ड करे उहे सोशल मीडिया ते वायरल था कनि। यानी ही असांजी उते जेका लोकल पुलिस आहे, डिस्ट्रिक्ट हेड आहे या सूबे जो जेको पुलिस जो सरबराह उहो छा थो करे? या त हुनजा हथ ॿधियल आहिनि, न त जेकॾहिं हिकिड़ो एसपी जेकॾहिं पंहिंजी ईमानदारी सां डिस्ट्रिक्ट में कमु करे थो, अहिड़ा असां वटि डज़न खां मथे मिसाल आहिनि, सवे मिसाल आहिनि त जेकॾहिं हिकिड़ो एसपी पंहिंजो रुॻो कमु ईमानदारी सां थो करे त क्राइम रेट जेको आहे उहो इंतिहाई हेठि अची थो वञे। त पोइ छो नथो थिए? छा उते हाणे हिननि खे एसपी बि उते जेको MNA आहे, MP आहे, उन्हनि जी मर्ज़ी सां था खपनि, थाणनि ते SHO बि उन्हनि जी मर्ज़ी सां था खपनि। मूंखे ॿुधायो त कहिड़ो एसपी आहे जेको पंहिंजी मर्ज़ी सां SHO मुक़ररु करे उन्हनि खां कमु वठे? हाणे ही जेको पॉलिटिसाइज़ थी आहे पुलिस, उनजे नतीजे में ही नतीजा निकिरणा ई आहिनि। सो माण्हुनि जी बेज़ारी वधंदी वञे, माण्हू सफ़र करण खां अवॉइड था कनि, माण्हू पंहिंजे कमकार खां पोइ घर में रहण खे जेको आहे सो वधीक तरजीह ॾियनि था। उनजो सबबु इहो आहे त तव्हां उन्हनि खां हे सॼी पुलिस पॉलिटिसाइज़ करे उनखां घुमण फिरण जो या उनखे जो जेको हक़ आहे उहो फुरे वरितो आहे। हाणे हिन सूरत हाल में जेकॾहिं अमन अमान न हूंदो, माण्हू अॻवा थींदा, उन खां बुंग जे तौर ते वरी पैसा वठी उन्हनि खे आज़ादु कयो वेंदो, पुलिस उन में तमाशो ॾिसंदी। पुलिस तमाशो इन करे ॾिसे थी त तव्हां उन्हनि जा जेके पॉलिटिशियन जा जेके माण्हू आहिनि मंज़ूर नज़र, उहे उन्हनि उहिदनि ते रखो था। तव्हां जेकॾहिं गारंटी ॾियो पुलिस खे, SHO खे, SP खे त जेको कमु आहे उहो पंहिंजी ईमानदारी सां करे, ऐं जेकॾहिं क्राइम थिए थो त उनजी सज़ा उनखे मिलंदी डिपार्टमेंटल सतह ते, त तव्हां ॾिसो त सूरत हाल बिल्कुलु ठीकु थी वेंदी। इहो रियासत खां बदमाश वधीक केर बि न हूंदो आहे। उनजा हज़ारे मिसाल पाकिस्तान जी हाणोकी तारीख़ में ॾेई सघजनि था। जेके बि पंहिंजे तौर ते आपे खान थिया पे वरिता, उन्हनि खे जेकॾहिं पुलिस सिर्फ़ु पंहिंजी उनखे तव्हां आज़ादु छॾियो त पुलिस तव्हांखे रिज़ल्ट ॾियणु शुरू कंदी। पर रज़ाक साहब, अवां जेका ॻाल्हि कई आहे सियासी माण्हुनि जे हवाले सां, या जेके उते सियासी असर रसूख़ रखंदड़ आहिनि या इलेक्टेड मेंबर जेके आहिनि उन्हनि जे हवाले सां, त उन्हनि जी इन्वॉल्वमेंट आहे जंहिंजे करे अमन अमान न पियो थिए। जेकॾहिं उन्हनि जी इन्वॉल्वमेंट ख़तमु थी वञे त मां सम्झो था त कचे में अमन अमान थी सघे थो? डेफिनेटली थी सघे थो। मूंखे ॿुधायो त जेकॾहिं उतां जो MNA MPA या जेके पार्टी जा उहिदेदार आहिनि उहे जेकॾहिं सभु हिकु राय जा थी वञनि ऐं चवनि त बाबा क्रिमिनल जेको आहे उहो असांजो दुश्मन आहे, पुलिस खे चवनि त खणो डंडो ऐं काए पाओ उन्हनि खे, त ॾिसो कीअं ते अमन अमान थिए। हाणे मजबूरी इहा आहे त हिन वक़्तु जेका सूरत हाल पैदा थी आहे हिन जो हिकिड़ो ॿियो ज़ावियो बि आहे। जेकॾहिं फ़ौज खे घुरायो वञे थो ऐं उहो ऑपरेशन करे थी, इहो सॼो पासो ख़ाली थी थो वञे, त ज़ाहिर आहे त पोइ इहा ज़मीन मुमकिन आहे त हिन वक़्तु जेका ज़रूरत बि आहे फ़ौज खे SIFC जे ज़रिए, पोइ शायदि उहा हुनजे कम बि अची वञे। हाणे आऊं को एॾो हुनजे अॻियां नथो वञाए। ॿियो ज़ाहिर आहे त पाकिस्तान में हिन वक़्तु जेका सूरत हाल आहे उन ते पोइ घणो नथो ॻाल्हाए सघिजे, पर इहा ॻाल्हि सम्झणु घुरिजे कॾहिं ईअं त न आहे त कोई हिन सॼे सूरत हाल जे पोयां कुझु ॿिया महरक बि आहिनि। सो इहो उते जेके सिंध में दोस्त वेठा आहिनि उहे उनखे इन्वेस्टिगेट कनि ऐं सॼी सूरत हाल खे ॾिसनि त इहे जेके सुराग आहे या इहे जेका अञा पेर आहिनि उहे किथे था वञी बीहनि। रज़ा साहब, जेका बि ॻाल्हि कई आहे उन खे मां अगरि कुझु हद ताईं सम्झी सघियो आहियां त मां हिकिड़ी अॼु जेका ब्रीफिंग थी आहे उन में आसिफ अली ज़रदारी वज़ीर आला खे हिदायत कई आहे, ऐं हिदायत इहा कई आहे त कच्छ जे इलाइक़े में क़बाइली झेड़ा ख़तमु करण जे लाइ, हल करण जे लाइ मुअज़्ज़िज़ माण्हुनि खे शामिल कयो वञे। इहे मुअज़्ज़िज़ माण्हू कहिड़ा आहिनि कच्छ जे इलाइक़े में जिन खे शामिल करण सां क़बाइली झेड़ा ख़तमु थी वेंदा? यार जहान खान वारी सूरत हाल आहे। हाणे मूंखे ॿुधायो छा कजे। हाणे हिन सूरत हाल में ज़ाहिर आहे सॼो धंधो ई उहे था कनि। हाणे उहे जे रोल प्ले था कनि त इन जो मक़सदु इहो आहे त तव्हांजा जेके इदारा आहिनि उहे भला छा तेल वठणु वञनि छा? इदारनि जो कमु कहिड़ो आहे? तव्हां अदलिया खे बहितर करियो, पुलिस खे बहितर करियो, पुलिसिंग खे टेक्नोलॉजी सां लैस कयो, उनखे हथियार ॾियो, न सिर्फ़ु हथियार ॾियो पर उन सां गॾोगॾु पुलिस खे
तव्हां टेक्नोलॉजी सां लेस करे थाणनि जो माहौल तब्दील कयो, माण्हुनि खे उते जे करे थाणे ते इंसाफ़ मिलणु शुरू थी वञे, माण्हुनि खे लोकल बॉडी सिस्टम आहे उहो स्ट्रेंथन कयो, उते जेके मामला आहिनि उहे उते जा उते हल थियनि, थाणे जा न वञनि। पर इहो सॼो मामिलो जेको आहे उहो हथु वठी नथा चाहिनि। हाणे जेकॾहिं तव्हां इहा ॻाल्हि मूंखे ॿुधायो पिया त कबीलाई जेके चङा मुड़ुस आहिनि मौज़िज़, असल त घाणी गतल ई उन्हनि जी आहे। हाणे उहे जेकॾहिं इहो सॼो धंधो कनि था, उहे ई वेही फ़ैसिलो कंदा त पोइ ॾाढे खे चवंदा बाबा ठीकु आहे, हाणे तव्हां हिन खे मामले खे थोरो थधो रखो, नतीजे में हिननि जी वाह वाह थी वेंदी ऐं कुझु महीना अमन थी वेंदो, वरी साॻी सूरत हाल थींदी। सो मुंहिंजो ख़्यालु आहे इन क़िस्म जो तमाशो हाणे बंदि थियणु घुरिजे। आम माण्हू सां अॻे महांगाई ज़्यादती तमामु घणी कई आहे, बिजली उनखे मिले नथी, सिंध में त बिजली मिले नथी, ऐं जेका मिले थी उन जा बि उनखां एतिरा पैसा सॼे मुल्क में आम माण्हुनि खां वसूल कया था वञनि। साॻी सूरत हाल गैस जे बिलनि जी आहे, महांगाई जी आहे, तव्हां सफ़र नथा करे सघो, एतिरा जेको आहे सो ट्रांसपोर्टेशन एतिरी महांगी थी वई आहे। हाणे हिन सॼी सूरत हाल में माण्हुनि खे हिकिड़ो रिलीफ तव्हां रुगो सुख जो साह खणणु ॾियो, उहो बि जेकॾहिं वॾेरनि जे हवाले कंदो त मूंखे त नथो लॻे त को सूरत हाल बहितर थिए। 2-4 महीना थींदी, वरी साॻी सूरत हाल शुरू थी वेंदी। रज़ाक साहब, अवां जेका शुरू में ॻाल्हि कई त आसिफ अली ज़रदारी जो इस्लामाबाद मां अची कराची में अमन अमान ते इजलास करणु, छा अवां सम्झो था त वज़ीर आला जेको आहे उन जी एतिरी गिरफ़्त न आहे? जेके वज़ीर आहिनि हिन वक़्तु, जीअं घरू वज़ीर आहे सूबाई या वफ़ाक़ी वज़ीर आहे, वफ़ाक़ी वज़ीर जेको आहे घरू वज़ीर, उन जे बारे में त इहो तासुर आहे त हू तमामु घणो ताक़तवर आहे। त अवां सम्झो था त इन्हनि सभिनी ते बेतमादी आहे या वज़ीर आला ते बेतमादी आहे त अवां जे लेवल खां ई मथां कम आहिनि, इन जे करे सदर पाण अची इहो कमु कंदो? ज़ाहिर आहे सदर साहब पार्टी हेड आहे, पार्टी खे पाण हलाए थो ऐं सभई माण्हू उनजे कंट्रोल में पइनि। उहो जेकॾहिं वॾेरनि खे सिधो करे त सूरत हाल बहितर थी वेंदी, त को इशू कोन्हे। हा, त हाणे हिन सूरत हाल में मूंखे ॿुधायो त ज़ाहिर आहे CM मूंखे ॿुधायो त उते जेके MNAs वेठा आहिनि उन्हनि खे छा थो करे सघे। सॼे तव्हांजो हीउ जेको बेल्ट आहे जिते दाड़िल राज आहे हिन वक़्तु, इहो ज़रदारी साहब बि करे सघे थो। हाणे जॾहिं हुन चयो त बाबा इन्हनि खे ई ॾियो त इहे चङा मुड़ुस वेही कबीलनि जा जेके आहिनि इहे वेही फ़ैसिलो कनि, या बिस्मिल्लाह। इहो ज़रदारी साहब खे जेकॾहिं इहो ई अची करिणो त हुनखे चई छॾिया पंहिंजो मुराद अली शाह साहब खे त बाबा हू जी चवनि था हिननि खे सां ॻाल्हाए थो वठां। पर ठीकु आहे, ज़ाहिर आहे सिंध में हुननि जी गवर्नमेंट आहे ऐं गुज़िरियल 15 सालनि में जेका गवर्नेंस जी सूरत हाल थी आहे उहो बि सभिनि जे साम्हूं आहे। असां वटि जेको असांजी लोअर सिंध आहे, बदीन, ठट्टो ऐं तनू महमूद ख़ान थरपारकर, उते हाणे सफ़ीना जी शक्ल में, गुटके जी शक्ल में पुलिस खे MNAs मुबैना तौर ते MPAs उन्हनि खे इहो कारोबार मिली वियो आहे ऐं उन्हनि खे करोड़नि रुपया महीने ते मिलनि था। माण्हुनि सिहत सां छा थो थिए इहो वरी हिकिड़ो अलॻि बहस आहे, इन ते डिस्कस ई नथो थिए। हाणे ॻाल्हि इहा आहे त हे हिकिड़ो अंधेर थो हले सॼे निज़ाम में। तो हिकिड़नि वटि जेको आहे सो बंदूक आहे, ॿियनि वटि सफ़ीना आहे, सो पैसा कमाइण जो सोर्स आहे, हले थो, छा थो करे सघिजे। रज़ा साहब, जॾहिं असां चऊं था त हर MPA MNA पंहिंजी पसंदि जो SHO, पंहिंजी पसंदि जो SSP लॻाराए थो, त उन खां पोइ इहे तवक़ो आहे त असां छो था कयूं उन्हनि खां त हू असांजे मर्ज़ी जे मुताबिक़ कम बि कंदा? ज़ाहिर आहे हू आज़ाद तौर कम न कंदा, त इहे माफ़ियाज़ कंहिं न कंहिं तरीक़े सां डायरेक्ट या इनडायरेक्ट उहे हलाइनि पिया ऐं उहे काफ़ी अरसे खां हलनि पियूं, त पोइ मंशियात जे हवाले सां बि सूरत हाल बहितर छो थींदी? ज़ाहिर कोन थींदी। असल में ॾिसो न, पुलिसिंग जो जेको सिस्टम आहे उनमें ऐं ज़ाती तौर ते तमामु घणनि ऑफिसरनि खे सुञाणा थो जेके हिन सॼे कल्चर खां परे हुया, छाकाणि त हू पॉलिटिकल जेका पावर में धुर आहे उनजी जेका डिमांड हुई हू उनखे अचीव न पिया करे सघनि। सो उनखां पर हाणे सूरत हाल इन क़िस्म जी थी वई आहे त उहे बि सभु इन ई रंग में रंगजी विया आहिनि। हाणे या त तव्हां मुसलसल वांदा वेही पंहिंजे पाण खे ज़ाया कयो या हुननि जे कल्चर जो हिसो थियो, जेको इंसानी फितरत आहे त माण्हू घणी देरि इहो रोज़ो ईमानदारी जो नथो रखी सघे। थोरा माण्हू हूंदा आहिनि जेके हलंदा आहिनि, पर छाकाणि त जेका सूरत हाल पैदा थी आहे उन्हनि खे अंदाज़ो आहे त जेकॾहिं पॉलिटिकल धुर जेको आहे उहो ई इंतिहाई करप्ट थी चुकी आहे त हुननि जो कहिड़ो ॾोह। सो हिननि 15 सालनि में सफ़ा ॿेड़ो गर्क थी वियो आहे। ऐं मूंखे ॿुधायो त तव्हांखे पाकिस्तान जो सिस्टम ॾिसणो आहे, तव्हां वञो अदालतनि में, तव्हां वञो थाणे ते, तव्हांखे अंदाज़ो थी वेंदो त पाकिस्तान जो सिस्टम कमु कीअं थो करे। रज़ा साहब, आख़िरी सवाल
असां ॾिठोसीं त KPK में हिकिड़ी हुकूमत आई ऐं उहे रिफॉर्म कया या न कया, पर ॻाल्हि कई वई त असां पुलिस रिफॉर्म कंदासीं। सिंध हुकूमत गुज़िरियल 15 सालनि में ऐं ईंदड़ 5 सालनि में इहा ॻाल्हि बि नथी करे त असां पुलिस रिफॉर्म कंदासीं। छा सिंध में पुलिस रिफॉर्म जी ज़रूरत न आहे? पुलिस रिफॉर्म जी ज़रूरत आहे। मूंखे जेसिताईं यादि पवे थो त कुझु रिकमेंडेशन पुलिस पारां वयल बि हुयूं, पर छाकाणि त तव्हां ॾिसो न, लोकल बॉडी सिस्टम में जेको अख़्तियार चेयरमैन खे या टाउन नाज़िम खे हुजणु घुरिजे, टाउन जे चेयरमैन खे, उहे अख़्तियार हाणे डायरेक्ट जेको आहे सो सूबे वटि ऐं उनजे मिनिस्टर वटि। तव्हां वटि TMO छा थो करे, तव्हां वटि चीफ म्यूनिसिपल ऑफिसर जेके आहिनि उहे छा था कनि, उन मां जेको आहे सो कहिड़ो MPA कहिड़ा MNA डायरेक्ट चेक वठनि था, पोइ उन में ऑडिट वारा बिल कीअं था पास कनि, इहो हिकिड़ी पूरी चेन आहे सॼी। पुलिसिंग जो जेको निज़ाम आहे उहो फ्लैक्सिबल हूंदो आहे। उन में जेकॾहिं उनखे तव्हां छूट छॾियो ऐं तव्हां उनखे चओ त असांखे रिज़ल्ट खपे, पुलिस तव्हांखे रिज़ल्ट ॾींदी। पर जेकॾहिं तव्हां उनखे चओ त बाबा तव्हां बि खाओ, असांखे ॾियो, त पोइ हू 4 हथ अॻिते वधी वेंदी आहे। सो हिन वक़्तु जेका सूरत हाल आहे, पुलिस खे ॾिसो न, जेकॾहिं को बि ऑफिसर, पुलिस ऑफिसर कंहिं बि क्रिमिनल जे ख़िलाफ़ या उनखे जेके माण्हू पालीनि था उनजे ख़िलाफ़ क़दम थो खणे, त उनजो पंहिंजो जेको IG आहे उहो इन पोज़ीशन में न आहे जो 2 ॾींहंनि खां पोइ हू उनखे बचाए सघे। उनखे चयो वञे थो त हिनखे ट्रांसफर करियो, हाणे हू स्टैंड नथो वठी सघे। त यानी सॼो इदारो मोहताज आहे। ऐं जेकॾहिं इदारा जॾहिं मोहताज हूंदा आहिनि त कतई रिज़ल्ट नथा ॾेई सघनि, ऐं पोइ सूरत हाल उहा ई पैदा थिए थी जंहिं ते हिन वक़्तु पाण ॻाल्हायूं था। रज़ा साहब, वॾी महिरबानी प्रोग्राम में शामिल थियण जे लाइ। नाज़रीन, पाकिस्तान में ऐं ख़ासि तौर ते सिंध जी जेका अमन अमान जी सूरत हाल आहे, उन ते हिन वक़्तु कराची जे बिलावल हाउस में आसिफ अली ज़रदारी सदर मुमलिकत इस्लामाबाद मां अची सिंध जी अमन अमान जे हवाले सां इजलास करे रहियो आहे, उनजी सदारत पियो करे, ऐं उन में मुख़्तलिफ़ जेके अंग खर आहिनि क्राइम जे हवाले सां, उहो कराची जे स्ट्रीट क्राइम जो मसइलो हुजे या कश्मीर ऐं शिकारपुर जे कच्चे जा जेके इलाइक़ा हुजनि उन में अमन अमान जी सूरत हाल हुजे, उन ते उनखे ब्रीफ कयो पियो वञे। ऐं उहे ॻाल्हियूं जेके आहिनि अॼु खां 15 साल पहिरियां बि उहे ॻाल्हियूं अमन अमान जे हवाले सां मुख़्तलिफ़ इजलासनि में कयूं वियूं, अॼु बि उहे कयूं पियूं वञनि। अमल दरामद जी ज़रूरत आहे जेका न पई थिए। रज़ा खट्टी साहब असां सां गॾु मौजूदु हुया। हिते प्रोग्राम में वक़्तु थियो आहे ब्रेक जो, असां सां गॾु रहिजो। नाज़रीन, प्रोग्राम में हिकु भेरो ॿीहर भलीकार प्रोग्राम जे हिन हिसे में पाण ॻाल्हाईंदासीं पाकिस्तान जी मौजूदा सियासी सूरत हाल जे हवाले सां। जीअं क़ौमी असैम्बली में असां मुख़्तलिफ़ तक़रीरूं ॾिठियूंसीं, मौलाना फज़लुर रहमान जी तक़रीर हुजे, असद कैसर जी हुजे, या हुकूमती बेंचुनि ते वेठल मुख़्तलिफ़ मेंबरनि जूं ॻाल्हियूं हुजनि। उनखां अलावा हिन वक़्तु सियासी मैदान में, सियासी माहौल में इहे ॻाल्हियूं बि हली रहियूं आहिनि त PTI हिकु भेरो ॿीहर सोचे पई त हू इस्तीफ़ा ॾेई सघे थी। जेकॾहिं PTI हिकु भेरो ॿीहर इहो फ़ैसिलो कयो त छा पाकिस्तान जो सियासी माहौल कहिड़ो रुख़ इख्तियार कंदो, ऐं पाकिस्तान में जेका पोलराइज़ेशन आहे, पाकिस्तान जी जेका मुआशी सूरत हाल आहे, उहा कहिड़ो रुख़ इख्तियार करे सघे थी। पाण इन सॼी सूरत हाल ते ॻाल्हाईंदासीं। सीनियर सहाफ़ी ऐं तजिया निगार शाहीन कुरैशी साहब मूंखे टेलीफोन लाइन ते ज्वाइन कयो आहे। शाहीन साहब, बहुत शुक्रिया ज्वाइन करने के लिए। फरमाइएगा कि मौलाना फजलुर रहमान और PTI क्या हुकूमत के लिए दर्द सर बन सकते हैं अगर ये लॉन्ग मार्च और स्ट्रीट एजिटेशन की तरफ जाते हैं तो? देखिए, मौजूदा मुल्की गंभीर सूरत हाल जिसमें इक़्तिसादी बदहाली, सियासी बहरान, खारजा अमूर और जो है इंटरनल सिक्योरिटी और दहशत गर्दी मसाइल समेत गुर्बत, महंगाई, बेरोजगारी, आज ये कम मई है और देख लें कि मजदूर काम पे हैं और इलीट छुट्टी कर रही है। तो कहने का मकसद ये है कि पाकिस्तान के हालात कोई ऐसे स्टेबल तो नहीं हो सके अभी तक। और जो असम्बलियों में आपने तकारीर की बात की है, तो मौलाना फजलुर रहमान ने तो जो आखिरी जुमला बोला वो ये बोला कि रियासत नाकाम हो चुकी है, और वहाँ पर जो वजीर आला हैं खैबर पख्तूनख्वा के, और उनके बारे में भी ये TV पे, मीडिया पे आ गया है
کہ بھئی وہ آلریڈی بھتے دے کر جو ہیں اپنی فصل جو ہے کٹوا رہے ہیں. تو جہاں پر خیبر پختونخوا کے وزیر اعلیٰ کے بارے میں کل ایک اور چینل کے اوپر ایک سینئر رپورٹر یہ بتا رہے تھے کہ انہوں نے گنڈاپور صاحب نے کور کمانڈرز کی ساتھ جو افطاری کی تھی اس میں اوپنلی اس چیز کا اعتراف کیا کہ حالات اتنے زیادہ گھمبیر ہو چکے ہیں کہ وہاں پر گڈ طالبان بھی موجود ہیں جو بڑے صرف پیسے لے کر چھوڑ دیتے ہیں. آپ نے سنا ہوگا کہ گزشتہ روز جو ہے ایک جج کی رہائی جو ہے سرکاری طور پر مبینہ طور پر رقم دینے کے بعد ممکن ہو سکی. تو جہاں ملک کے اندر جو ہے دہشت گردی بھی ہو رہی ہے, جہاں حملے بھی ہو رہے ہیں, جہاں غیر ملکی جو ہے شہریوں پر چاہے وہ جیپنیز ہوں چاہے وہ چائنیز ہوں حملے بھی ہو رہے ہیں اور ان کی سیکیورٹی کے بھی پرابلم ہے, فورن انویسٹر کو بھی لایا جا رہا ہے, پرائیویٹائزیشن بھی کرنا چاہتے ہیں, SIFC کے ذریعے آپ اپنے وسائل بھی جو ہے کچھ ملکوں کے ذریعے حوالے کر کے اپنی اقتصادی بدحالی کو سنبھالنے کی پلاننگ کا اظہار کر رہے ہیں. لیکن انٹرنل حالت یہ ہے کہ جو اپوزیشن ہے وہ ابھی تک جو ہے اسٹیبلشمنٹ سے بات کرنا چاہ رہی ہے اور جو حکومت ہے حکومت کا حال انٹرنل یہ ہے کہ نائب وزیر اعظم جو ہیں اس وقت سنڈے کے دن جو ہے اسحاق ڈار صاحب کو بنا دیا جاتا ہے کہ جب وزیر اعظم صاحب باہر ہوتے ہیں. تو کہنے کا مقصد یہ ہے کہ یعنی حکمران پارٹی کی بھی پالیسی اور حکومت کی بھی کوئی پالیسی سمجھ میں نہیں آ رہی. سوال یہ پیدا ہوتا ہے کہ اس وقت جو یوم مئی کے جلسے پہ بلاول بھٹو مزدوروں کے یونین سازی کے حق پہ بات کر رہے ہیں, میں کیا یہ کہہ سکوں گا کہ بلاول بھٹو صاحب نے جنہوں نے اپنا کندھا دے رکھا ہے موجودہ حکومت کو کابینہ میں آئے بغیر, وہاں پر پنجاب میں سے اب رانا ثناء اللہ جو ہیں وہ مشیر بن گئے ہیں وزیر اعظم کے, تو اس کو آپ کیسے کہہ سکتے ہیں کہ یہ سسٹینیبل ہے, یہ کچھ عرصہ جو ہے ارینجمنٹ چل سکتا ہے. یہ بڑا ایک قابل غور بات ہے کہ جس پہ آپ نے سوال اٹھا دیا کہ اگر مولانا فضل الرحمان لانگ مارچ لے کر چلتے ہیں اور دوسری جانب استعفوں کی بات جو ہے دبے دبے پی ٹی آئی والے کر رہے ہیں, اور پی ٹی آئی کی جس طرح کی ماضی کی جو ہے سیاست ہے کہ وہ اسمبلیوں سے استعفے دیتے ہیں کہ جب کیونکہ وہ ان کی تو تمام سیاست جو ہے عمران خان کے گرد گھومتی ہے. ان کا مسئلہ نہیں ہے کہ پارلیمنٹ کی مدت پوری ہو یا پارلیمنٹ کے ذریعے ہم سیاسی کام کریں, سیاسی دباؤ ڈالیں اور سیاسی جدوجہد بھی کریں, اختلاف رائے بھی کریں اگر تو پارلیمنٹ کے ذریعے کریں. وہ تو اسی طرح استعفے اور معاشرے کو سسپینڈ کرنا, بل جلا دینا اور جو ہے سول ڈس اوبیڈینس کی جو ہے تحریکیں کر دینا. تو اگر اس میں مولانا فضل الرحمان جو ہیں وہ یہ کہہ رہے ہیں کہ ریاست فیل ہو چکی ہے اور اسمبلی کی کوئی عزت و تکریم نہیں ہے, اور سوال یہ ہو رہا ہے کہ کیا یہ منتخب لوگ اسمبلی کے اندر بیٹھے ہوئے ہیں, تو ایسی صورت کے اندر میں تو یقیناً یہ سمجھتا ہوں کہ پاکستان ہر قسم کے سنجیدہ سیاسی, معاشی, اندرونی, خارجہ معاملات جو ہے وہ فیس کر رہا ہے. اور اگر اس کے اندر مزید لا اینڈ آرڈر کا مسئلہ پیدا ہو جاتا ہے اور اسی طرح لانگ مارچ شروع ہو جاتی ہے تو ایک طرف مولانا نے تقریر کوئی گندم خریدنی شاہین صاحب مولانا نے تقریر کے دوران ایاز صادق سے سوال کیا اسپیکر قومی اسمبلی سے کہ کیا آپ مطمئن ہیں لاہور کے رزلٹ سے. کیا مولانا ایاز صادق سے پوچھنا چاہ رہے تھے یا ان کا اشارہ نواز شریف کی طرف تھا جو بات پی ٹی آئی کرتی ہے؟ نہیں, براہ راست یہی تھا کہ چونکہ یہ بھی تو کہا گیا نا کہ جو لوگ منتخب ہوئے ان کے بارے میں انہیں خود پتہ ہے, بلکہ وہ نواز شریف کے انتخاب سے متعلق ہی سوال تھا, کسی اشارے کنائے کے اس میں رہتے ہوئے لمیٹیشن میں, کیونکہ وہ کافی سیاسی طور پر ایک راستہ اور گنجائش رکھتے ہیں جبکہ وہ نون لیگ کی سیاسی جدوجہد کے قائد بھی رہے ہیں جس کے نتیجے میں جو ہے نواز شریف صاحب بارگین کر کے باہر چلے گئے تھے. تو میں یہ سمجھ اور واپس بھی آ گئے تھے, تو میں یہ سمجھتا ہوں کہ وہ بالکل واضح اشارہ جو ہے نواز شریف کے حلقہ انتخاب کے بارے میں تھا, جس طرح پی ٹی آئی ہی کہتی ہے کہ خود ان کا انتخاب جو ہے وہ کوشچن مارک ہے.
تو میں یہ سمجھتا ہوں کہ بسائڈ دس جہاں ایک معاشرے کے اندر اگر گندم اچھی ہو گئی ہے تو وہاں پر کسان جو ہے رل گیا ہے، اس کی کوئی جو ہے فصل خریدنے کے لیے تیار نہیں ہے، اور پنجاب حکومت روزانہ جو ہے کاسمیٹک چیزوں کے اوپر چل رہی ہے، اور اگر ایسے میں وہاں سے کوئی لانگ مارچ اور اس طرح کے جلسے جلوس شروع ہو جاتے ہیں اور اس کے اندر پی ٹی آئی اپنا انگ اور اپنا ترنگ اور اپنا انداز لے کے آ جاتی ہے اور خیبر پختونخوا سے ادھر آتی ہے، تو خدا بہتر جانتا ہے کہ اس کے اندر لا اینڈ آرڈر کی سچویشن کیسے ہوگی. گڈ طالبان کیا کریں گے، بیڈ طالبان کیا کریں گے. کیا گڈ طالبان جو ججوں کے لیے 1-1 کروڑ روپیہ لے رہے ہیں اور جو فصلوں کا بھتہ جو ہے وزیر اعلیٰ خیبر پختونخوا دے رہے ہیں، اور جس طرح لاشیں گرائی جا رہی ہیں دہشت گرد طالبان کی طرف سے، تو یہ تمام معاملات جو ہیں بڑے سنجیدہ نوعیت کے ہیں. اور دوسری اس میں سب سے زیادہ مذائقہ خیز بات یہ ہے کہ اس میں سیاسی انگیجمنٹ کر کے پارلیمنٹ کے اندر معاملات طے کرنے کا ایک طریقہ موجود ہے آئینی طور پر. شاہی صاحب شاہی صاحب اگر یہ حکومت کسی مشکل میں پھنس جاتی ہے تو آپ سمجھتے ہیں کہ جو خاموش نواز شریف بیٹھے ہوئے ہیں وہ اپنی خاموشی توڑ کے اس حکومت کو ان مشکلات سے نکالنے کی بھرپور کوشش کریں گے، یا وہ بھی چاہیں گے کہ نہیں یہ پارلیمنٹ ختم ہو، نئے الیکشن ہو، نیا مینڈیٹ آئے؟ دیکھیے، میں نواز شریف کا یہ تو نہیں کہہ سکتا کہ وہ ان کے ساتھ تعاون کریں گے یا وہ نئے الیکشن کی طرف جائیں گے، کیونکہ وہ بارگین کرنے کے ماہر ہیں. چاہے وہ اس سے پہلے جو ہے سرور پیلس سعودی عرب میں چلے گئے تھے جنرل مشرف کے دور میں، یا جنرل باجوہ کے دور میں، اور عمران کے دور میں وہ جو ہے پلیٹلیٹس جو ہیں پورے کروانے چلے گئے تھے. سوال یہ ہے کہ انہوں نے اپنی بیٹی کو تو وزیر اعلیٰ بنوا لیا، اور جو ہے اپنے جو رشتہ دار ہیں اسحاق ڈار صاحب، جب انہیں اسٹیبلشمنٹ جو ہے نہیں چاہتی تھی کہ وہ وزیر خزانہ بنے، اور خزانے کے امور جو ہیں وہ انہوں نے اپنے فیوریٹ آدمی کو دیے، اور اس کے بعد انہوں نے اپنے ہی فیوریٹ آدمی کو وزارت داخلہ دی کہ جو ملک کے داخلی معاملات پہ وہ کسی پہ اعتماد نہیں کرتے. تو اس ساری صورت میں بھی انہوں نے نائب وزیر اعظم بھی بنوا لیا، اور انہوں نے پنجاب کی اپنی بیس کو دیکھتے ہوئے رانا ثناء اللہ کو سیاسی مشیر بھی بنوا لیا. تو میں یہ سمجھتا ہوں کہ نواز شریف تو چھوٹی چھوٹی ایڈجسٹمنٹ پہ بھی جو ہے جب آگے بڑھ رہے ہیں اور معاملات طے کر رہے ہیں تو وہ کس طرح عدم تعاون کریں گے. وہ میکسیمم حصہ لینا چاہ رہے ہیں، کیونکہ وہ جو کل جو انہوں نے کہا ہے، جو وہ سینیٹر ہیں نون لیگ کے جو سپیچ رائٹر ہیں، میں نام اس وقت بھول رہا ہوں ان کا، آصف کرمانی کی بات کر رہے ہیں آپ؟ جی آصف کرمانی کی بات کر رہے ہیں آپ؟ نہیں، کرمانی صاحب کی نہیں کر رہا، وہ جو پکڑے بھی گئے تھے عمران خان کے دور میں ایک دم سے، جو ہمارے کالم بھی لکھتے ہیں، عرفان صدیقی. عرفان صدیقی صاحب، تھینک یو ویری مچ. تو عرفان صدیقی صاحب نے کل حامد میر کے پروگرام میں کہا کہ یہ شین میں سے نون نہیں نکل رہی، نون میں سے شین نکل رہی ہے. تو کہنے کا مقصد ہے کہ اس طرح کی باتوں کے اندر نہیں ہم جا سکتے. مجھے یہ نظر آ رہا ہے کہ نواز شریف جو ہے مریم کے لیے میکسیمم جو ہے گراؤنڈ پیدا کر رہے ہیں اور ان کی سیاست کو پیٹرنائز کرنا چاہ رہے ہیں، لیکن اور یہی کریں گے، اور اتنی سخت نہیں رکھتے کہ اب وہ جو ہیں کوئی ایسا نون لیگ کے اندر ہی ایک انٹرنل جو ہے کانفلکٹ کی صورت پیدا کر دیں. لیکن سوال اس سے زیادہ اہم یہ ہے کہ بلاول بھٹو کی پاکستان پیپلز پارٹی کب تک ایک خاموش کندھا دے کے شہباز شریف کی... شاہی صاحب، آپ پیپلز پارٹی کی طرف جا رہے ہیں تو میرا سوال بھی ایک پیپلز پارٹی کے حوالے سے تھا. آج میں نے ایک بیان پڑھا، پیپلز پارٹی پنجاب کے ایک بہت ایکٹیو رہنما ہیں سید حسن مرتضی. انہوں نے کہا کہ موجودہ حکومت کی تمام پالیسیوں سے اور ان کے فیصلوں سے پیپلز پارٹی کا کوئی لینا دینا نہیں ہے. یعنی پیپلز پارٹی اپنے آپ کو بالکل ان چیزوں سے دور رکھ رہی ہے، جبکہ وزیر اعظم شہباز شریف پیپلز پارٹی کے ووٹوں سے بنے. ایگزیکٹلی، یہ ایک بہت بڑا مسئلہ بن جائے گا کہ اگر پیپلز پارٹی کل کو یہ بلیم نہیں لینا چاہتی کہ ہم حکومت میں نہیں تھے، تو اس کے باوجود یہ بوجھ آئے گا. جس طرح ابھی بھی جو ہے بلاول بھٹو زرداری پی آئی اے کی نجکاری کے حوالے سے کہہ رہے تھے کہ پیپلز پارٹی کے
موقف سے جو ہے حکومت آگاہ ہے کہ ہمارا موقف کیا ہے، اور اگر کہ وہ یہ بھی کہتے ہیں کہ ہم چاہتے ہیں کہ ملک کی معیشت ترقی کرے، اور اسٹیل مل کے بارے میں بھی وہ یہ کہہ رہے ہیں کہ وفاقی حکومت سندھ حکومت سے مل کر بیٹھ کر بات کرے. تو جہاں تک اسٹیل مل کی نجکاری کی بات آئے گی، جہاں تک پی آئی اے کی نجکاری کی بات آئے گی، اس پہ تو پیپلز پارٹی کے جو ہیں چیئرمین بلاول نے آج ابھی 5 منٹ پہلے جو ہے مزدور جو ہے تنظیموں سے، پیپلز لیبر سے خطاب کرتے ہوئے یہ کہا ہے کہ ہمارا موقف جو ہے پرائیویٹائزیشن پہ حکومت کو معلوم ہے. تو یہ کسی وقت بھی یہ جو ہیں معاملات جو ہیں عدم استحکام کا شکار ہو سکتے ہیں. مجھے نہیں سمجھ میں آ رہی کہ پیپلز پارٹی کو سیاسی طور پہ کیا فائدہ ہوگا کہ جو ہے جب تک اس طرح کی کنفیوز صورتحال ہوگی کہ پنجاب کے بغیر جو ہے پیپلز پارٹی اقتدار میں نہیں آ سکتی، اور پنجاب کے جو ہیں پیپلز پارٹی کے ذرائع یہ کہتے ہیں کہ اس کا نقصان جو ہے پیپلز پارٹی کو ہو رہا ہے، کیونکہ مریم نواز جو ہیں وہ تو کاسمیٹک ساری چیزیں نظر آ رہی ہیں، وردیاں پہن کر بھی آ رہے ہیں، سارا کچھ ہو رہا ہے. روٹی 15 روپے کی مل رہی ہے، نہیں مل رہی ہے، لیکن میڈیا تو جو ہے پروپیگنڈا کر رہا ہے، امیج بلڈنگ کر رہا ہے. تو سوال یہ ہوتا ہے کہ عوام کی جو ایک سیاست ہے وہ کون کر رہا ہے اس وقت؟ کیا شہباز شریف عوام کی سیاست کر رہے ہیں، یا بلاول بھٹو ایک سائیڈ لائن پہ بیٹھ کر عوام کی سیاست کا حصہ ڈال رہے ہیں؟ جبکہ پنجاب میں یہ سمجھتا ہوں کہ پیپلز پارٹی نے حالیہ ضمنی انتخاب میں لاہور میں بھی حصہ نہیں لیا، تو جو کہ ان کے لیے ایک لمحہ فکریہ ہونا چاہیے کہ اگر بلاول بھٹو کو وزیر اعظم بنانا ہے تو وہ پنجاب کو کسی صورت نظر انداز نہیں کر سکتے. اور انتخابات ہوئے بہت عرصہ ہو چکا ہے، بلاول بھٹو نے ابھی تک پنجاب کا رخ بھی نہیں کیا ہے. شاہد صاحب، آخری سوال یہ کہ آپ بانی پی ٹی آئی کو کتنے عرصے تک مزید جیل کاٹتے ہوئے دیکھتے ہیں، یا آپ سمجھتے ہیں کہ حالات اتنے پریشرائز ہو جائیں گے حکومت کے لیے کہ مجبوراً انہیں جیل سے باہر نکالنا پڑے گا ان کے لیے، اور جیل سے نکلنے کے بعد وہ آپ سمجھتے ہیں کہ زیادہ خطرناک ہوں گے یا جیل میں زیادہ خطرناک ہیں؟ نہیں، کوئی خطرناک جو تو کوئی نہیں ہے، کوئی مانسٹر تو نہیں ہے کہ جو دیو ہے جو کھا جائے گا کسی کو. بات ساری جو پاکستان کے حوالے سے ہے، کیونکہ میرے جیسے درمیانے طبقے کے صحافی جنہوں نے زندگی کے لگ بھگ 50 سال گزار دیے اور جن کی جمہوریت سے وابستگی ہے اور وہ آئینی بات ہی کر سکتے ہیں، تو میں پریڈکشن تو کوئی نہیں کروں گا، لیکن میں یہ سمجھوں گا کہ جس طرح پی ٹی آئی جو ہے اوپنلی کہتی ہے کہ ہم اسٹیبلشمنٹ سے بات کریں گے، پارلیمنٹ کو وہ بے توقیر کرتے ہیں، سیاسی جماعتوں سے وہ ڈائیلاگ نہیں کرتے بلکہ توہین آمیز طریقے سے مسترد کرتے ہیں، تو ایسی صورت میں کوئی بھی جو ہے ڈیل میں سمجھتا ہوں وہ پاکستان کے خلاف جائے گی. چاہے پاکستان کے موجودہ آرمی چیف ڈیل کریں، چاہے پہلے باجوہ کرتے رہیں، چاہے وہ راحیل شریف کرتے رہیں، یا اس سے پہلے جو ہیں آئی ایس آئی کے سارے سربراہ جنرل ظہیر الاسلام تھے یا جنرل پاشا تھے، ہم نے کبھی اس طرح غیر آئینی جو ہے مداخلت کو ایک جمہوری عمل اور ایک ساورن وفاقی پارلیمانی نظام کے لیے جو ہے کبھی مفید نہیں قرار دیا. جو کچھ بھی ہونا ہے 9 مئی سمیت وہ عدالتوں کے ذریعے فیصلے ہونے چاہیے. ایک جانب جو ہے عدالتی بحران ہے، اس کا ہم ذکر کرنا بھول گئے کہ عدالتیں تو یہ کہہ رہی ہیں کہ اسٹیبلشمنٹ جو ہے مداخلت کر رہی ہے، 6 ججوں کے معاملے کے اوپر سپریم کورٹ نے یہ بات کی ہے. لیکن آن دی ادر ہینڈ اگر یہ دیکھیے تو وزیر اعظم صاحب پہ ذمہ داری آتی ہے کہ اگر کوئی دھمکیاں آتی ہیں نہیں آتی ہیں، تو میں سمجھتا ہوں کہ اسٹیبلشمنٹ کے کورٹ میں ہے بال، کہ اسٹیبلشمنٹ ہی جو ہے سلیکٹڈ کو لائی تھی. اسٹیبلشمنٹ اس سے پہلے بھی جو ہے نواز شریف کو بطور سلیکٹڈ لائی تھی، اور اگر سلیکٹڈ کو کے ہٹنے کے بعد جو کہ آئینی طریقے سے عدم اعتماد سے ہٹے ہیں، اب کوئی ویل ڈیل 9 مئی کے بعد بھی ہو کے آئے گی، تو پھر پاکستان کے اندر آپ دہشت گردی کے خلاف کبھی بھی بات نہیں کر سکیں گے. کہ جنہوں نے جی ایچ کیو پر حملے کیے ہیں اس کے بارے میں آج تک ریاست جو ہے کچھ نہیں کہہ سکی. در حقیقت جو مولانا فضل الرحمان ریاست کی ناکامی کی بات کرتے ہیں، ان کا اشارہ یہ بھی ہے کہ بھئی جب آپ اگر مئی آ گیا ہے، آج 1 مئی ہے، اور 9 مئی کے بعد 1 مئی آ گیا ہے، اور 12 مہینے میں جو ہمارے جی ایچ کیو پہ حملہ کرنے والے ہیں، جو ہمارے جو ہے
कोर कमांडर के घर पे हमला करने वाले हैं, शोहदा की यादगारों पे हमले करने वाले हैं, एयर बेस पर जहाजों को जलाने की नाकाम कोशिश करने वाले हैं, ISI के फैसलाबाद के दफातर और जो है इनकी इंस्टॉलेशन को जला के बहुत बड़े बड़े कारोबारी इदारे जो हैं अफवाज के जो जला दिए गए। तो अगर उनके लिए एक साल में कोई पेशरफ्त नहीं हो रही तो सवालात तो हो रहे हैं कि कोई भी डील जो होगी वो पाकिस्तान के हक में नहीं जाएगी, क्योंकि ये जो डीलें करने वाले लोग हैं इनको कोई पाकिस्तान का इख्तियार नहीं देता, क्योंकि जिम्मेदारी फिर ये जमहूरियत के खाते में डाल देते हैं, सेलेक्ट खुद करते हैं और इनके सिलेक्टेड लोग उससे पहले जो हैं जनरल बाजवे का नाम लेते थे और उसके बाद का नया सिलेक्टर जो है वो जनरल बाजवा को जो है वो मीर जाफर और मीर कासिम कहता रहा है। तो ये सारा कुछ जो है एस्टेब्लिशमेंट को सोचना पड़ेगा कि एक तरफ वो SIFC में तामुन मांग रहे हैं और जमहूरी कुव्वतें बशमूल पीपल्स पार्टी भी साथ दे रही है, लेकिन वो अगर इन तमाम मामलात को अंडर दी कारपेट कालीन के नीचे इस सारी गंदगी को छुपा कर कोई डील करेंगे तो उसके असरात पाकिस्तान की जमहूरियत और पाकिस्तान के इस्तेहकाम के लिए अच्छे नहीं होंगे। मैं ये समझता हूँ। शाहीन साहब बहुत शुक्रिया प्रोग्राम में वक्त देने के लिए। नाज़रीन, सीनियर सहाफ़ी तज्ज़िया निगार शाहीन कुरैशी साहब सां गॾु मौजूद हुआ। पाकिस्तान जी मौजूदा सियासी सूरत हाल के हवाले से प्रोग्राम में असां ॻाल्हायोसीं। हिन वक़्तु हिकिड़े पासे पाकिस्तान तहरीक इंसाफ़ ऐं मौलाना फज़लुर रहमान हिक ही किस्म की टोन जेका है वह इख्तियार कनि पिया ऐं ॻाल्हि बि हिकु जहिड़ी कनि पिया, जॾहिं त ॿिए पासे जेको आहे उहो हुकूमत जेका है उहा बि कमज़ोर पिच ते बीठल आहे। त ॾिसणो इहो आहे त ईंदड़ ॾींहंनि में जेकॾहिं PTI हिकु भेरो ॿीहर इस्तीफ़ा ॾियण जी ॻाल्हि करे थी ऐं उन ते अमल बि थिए थो त मुल्की सियासी सूरत हाल कहिड़ो रुख इख्तियार कंदी ऐं पोइ उनखां पोइ मुआशी जेका सूरत हाल आहे पाकिस्तान जी, जेका कुझु इशारा असांखे मिलनि पिया त हाणे मस्बत अंदाज़ में अॻिते वधणु शुरू थी आहे, छा उन ते बि नेगेटिव असर पवंदा? ईंदड़ वक़्त में इहो सियासी माहौल अञा वधीक पोलराइज़ थींदो या इन खे कंट्रोल करण जी कोशिशि कई वेंदी? सुप्रीम कोर्ट में जेकॾहिं ॻाल्हि कजे त उते बि अहम केसनि जी ॿुधणी आहे ऐं सियासी माहौल बि इंतिहाई गरम लॻो पियो आहे, पर को बि इन में बहितरी जे लाइ पंहिंजो किरदारु अदा करण जे लाइ तयारु न आहे। अॼु जे प्रोग्राम में एतिरो ई। पंहिंजे मेज़बान इशफाक अहमद खे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।